मसीह के नाम में सबके स्वागत है आज कर सेवा में और परमेश्वर हमके जीवन दी है। आज हमें का देखो, आज हमें देखो कि एक के विश्वासी होए के नाते, एक यीशु मसीह ऊपर विश्वास होए के नाते आज हमके केकर अगुवाई में चले के बाइबल हमके का बताएला। हमें माने आज देखो कि हमेशा हमके पवित्र आत्मा कर अगुवाई में चले के, पवित्र आत्मा कर अगुवाई में। और गलती कर किताब में इस बात के जो पौल कर पत्री जो है के गलती कर किताब में हमें देखिला कि वो इस बात के कहला कि पवित्र आत्मा द्वारा हमके संचालन हुए के। जब हम यीशु की नहीं जानत रही, हमें जैसे तैसे चालत रही और वो कहल कि तोहरे माने जो है कि जैसे तैसे जो है कि तोहरे माने चालत रहा। जब यीशु मसीह के नहीं जानत रहा बोले, जिस प्रकार से मन चाह करत रहो जिंदगी जियत रहा। लेकिन जैसे नहीं हमें एक यीशु के जाने कर बाद में, विश्वास करने आवे कर बाद में हमार जीवन में फर्क आई, जे कि यीशु मसीह चर्चा कर रहे यूहन्ना कर किताब में। अगर हमें देखिला बोले, हुआ हमें ये बात के पाविला कि यूहन्ना कर किताब में 3 अध्याय में जो है कि यीशु मसीह चर्चा कर रहे, केकर से कर रहे? निकोदिमुस से कह रहे कि तो जब तक नए सिरे से जन्म नहीं लेवे, तब तक तो परमेश्वर का राज्य के देखेंगे सकते। हालेलुया। काले की ये बात सही रहे कि कोई भी व्यक्ति शरीर में होई के स्वर्ग जाए नहीं सकबे। वही चढ़े ले आए जी हमके पौलुस फिर से इस बात की याद दिलाएला गलाती कर किताब के, पवित्र आत्मा द्वारा तोरे संचालित होए सीखा, पवित्र आत्मा के द्वारा चाले के लिए सीखा, पवित्र आत्मा के द्वारा अपने आप के चलावा। आज बहुत गंभीरता कर बात, लेकिन इसके बहुत सारे लोग मने बहुत सारे जो है कि यीशु मसीह के जानते हुए पवित्र आत्मा कर अगुवाई के डिनाई करत हैं, पवित्र आत्मा कर रास्ता के जे वचन के अनुसार ओके का करत हैं, हाँ, डिनाई करत हैं, अर्थात उमन नजरअंदाज करत हैं और जे मन मर्जी आवत है से करत हैं। बाइबल हमके का सिखाला, अब हमने इस बात के देखो। और यह गलती 5 अध्याय ओकर 16 से अगर हमें पढ़ीला, पर मैं कहता हूँ, आत्मा के अनुसार चलो तो तुम शरीर की लालसा किसी रीति से पूरी ना करोगे, क्योंकि शरीर आत्मा के विरोध में और आत्मा शरीर के विरोध में लालसा करता है। ये एक दूसरे के विरोधी है, इसलिए कि तो जो तुम करना चाहते हो वह ना कर पाओ। हालेलुया। हालेलुया। काले आत्मा के अनुसार चाले जरूरी है, काले की और एगो रास्ता है जे शरीर के अनुसार है। वही चढ़ेले पौलुस जो है कि इस बात पे जोर देवेला कि हमके एक विश्वास करे कोला मन के आत्मा के अनुसार चले के। जब हम आत्मा में जन्म होली और से घरिक से आज हमके आत्मा में निरंतर चले के और तब तक चले के जब तक हमार सांस अलग नहीं हो जाए। हालेलुया। हालेलुया। एक व्यक्ति जब शादी करेला, एक हाँ पुरुष या स्त्री जब शादी करेला, जब वचन दे रहा एक दूसरे के, वो माने तब तक एक दूसरे के बंधन में चले ना, एक दूसरे के डिसिप्लिन में चले ना, शादी कर डिसिप्लिन में तब तक चले ना जब तक उमन कर सांस अलग नहीं हो जाला। अगर वो मने इनडिसिप्लिन चाल बैन होली मन कर शादी बर्बाद हो जाए। वह लेखे एक मसीह के जब यीशु मसीह संगे हमार का हो जाए, एंगेजमेंट हो जाए, यीशु मसीह संगे हमें जिए मुरे के लिए हमें मने का कर ली, निर्णय ले ली, बोले हमनी मन के आत्मा के अनुसार चाले खे और तब तक चलते रहे खे जब तक सांस अलग नहीं कर। हालेलुया। हालेलुया। और ये बात के कहला काल है। आवा हमने देखो कि शरीर का काम का है के और आत्मा का अनुसार चाले का है के। शरीर के काम तो प्रकट है, अर्थात व्यभिचार, गंदे काम, लुचपन, मूर्ति पूजा, टोना, बैर, झगड़ा, ईर्षा, क्रोध, विरोध, फूट, विधर्म, डाह, मतवालापन, लीला क्रीड़ा, इनके जैसे और काम है। इनके विषय में मैं तुमसे पहले कह देता हूँ, जैसा पहले कह भी चुका हूँ, ऐसे ऐसे काम करने वाले परमेश्वर के राज्य के वारिस ना होंगे। हालेलुया। आज हमने मन के इस बात के जाने के कि आज हमने मन के कि आज शरीर का काम का है के व्यभिचार, गंदे काम, लूचपन, बैर, ईर्षा, मतवालपन, लीला कीड़ा, चोरी करे, इस सारे काम के करे के शरीर कर काम है के। लेकिन बाइबल हमके इस बात पे जोर दे कि हमके आत्मा के अनुसार चले के और बाइबल इस बात के कहेला, कंफर्म करेला। बाइबल जो है कंफर्म करेला। का कंफर्म करेला? कि जे शरीर के अनुसार सारे गंदे कामों में है और ये अन्य जाति मन के नहीं का होते। ये के का होते? जे यीशु पर विश्वास कर चुके, विश्वास करे के बाद में भी इन सारे कामों में लिप्त हैं। चर्च भी जाते हैं, उन्हें ईर्षा भी करते हैं। चर्च भी जाते हैं, चोरी भी करते हैं। चर्च भी जाते हैं, सेवा भी चलाते हैं, व्यभिचार में हैं। बाइबल कहला, ऐसे ऐसे काम करे कोला माने बाइबल कहला साफ, बाइबल कहला साफ साफ कहला कि परमेश्वर के राज्य के वारिस नहीं होवे। यीशु के जाने से पहले अगर कुछ भी करत है और ओकर बाद में उन्हें पछताव कर, वो व्यक्ति स्वर्ग जा सके। लेकिन यीशु के जाने के बाद में भी, हाँ, चुपे चुपे हड़िया, दारू, तंबाकू, बीड़ी सब चालो थे, बाइबल कहला साफ इनकार कर दे, ऐसे व्यक्ति परमेश्वर का राज्य नहीं जा सकते। हालेलुया। वहाँ लेकिन प्रियो, आज हमने मन के सीरियस होए के और आत्मा के अनुसार चले के। आत्मा के अनुसार चले के मतलब का है? के चर्च में आए के गाना गाजले, एक दिन एक क्षण 2 घंटा लगिन, हाँ, वर्शिप कर दिली, पूरा आत्मा और सच्चाई से कर दिली, बस उतने नहीं। आत्मा सिर्फ चर्च तक सीमित नहीं रखे के। आत्मा तोर काम में हो चाहिए। काम में आई तो भी आत्मा तोर साथ में हो पड़ी। हालेलुया। आत्मा का फल तब भी हो पड़ी जब तोय कहाँ इस काम में आइस। काम में आइस तो अपन मालिक के प्रति और तो कहीं पर भी आइस तो परमेश्वर का डर और भय और आत्मा का फल से भरा हुआ रहा। चर्च में आले, आत्मा से भरले और यहाँ से गेले काम में, हाँ, शरीर में भर गेले, शरीर से भरले, शरीर से अनुसार चलले, जे मन करला कुछ करले, शरीर के अनुसार चलले, उस जीवन के प्रभु नहीं चाहेला। चाहेला कि अगर हमें आत्मा से या चर्च में भी 2 घंटा भरा ही, उसने ही हमें काम में भी उसने हो, बाजार में भी उसने रहो आत्मा के अनुसार और हमें मने कहीं पर भी जा, दुनिया कर कोनो कोना में जा हुआ, हमें आत्मा से भरा हुआ जिंदगी के जियो। हालेलुया। बाइबल इस बात के कहला और आत्मा का काय के फल? पर आत्मा का फल प्रेम, आनंद, शांति, धीरज, कृपा, भलाई, विश्वास, नम्रता। ऐसे ऐसे कामों के विरुद्ध में कोई व्यवस्था नहीं। हालेलुया। तो अगर कोनो काम करो थी, सुकर में भी ईमानदारी बना रहा, परमेश्वर कर आत्मा कर अनुसार चाल। लेकिन सेवर हमें आत्मा के का करेला? इग्नोर करेला। हाँ, काले काले की हमके शरीर कर इच्छा पूरा करे के। लेकिन हर एक जगह पर परमेश्वर का आत्मा और परमेश्वर का भय मेरा, हर एक जगह प्रभु के वचन मेरा। खाली चर्च आओ कि बोले प्रभु के वचन में बना हुआ नहीं रहते। लेकिन जब हमें उन्हें काम में आई, जब हमें एकला ही, जब हमें मेरे परिवार के साथ में आई, तो भी प्रभु के वचन से ही बना हुआ, भरा हुआ रहे के, आत्मा से भरा हुआ रहे के। और परमेश्वर का आत्मा तो के कभी भी प्रभु कर वचन से बाहर नहीं लेके जाए। कल की यीशु मसीह कर परिचय कह दे है, वो हमार सहायक आत्मा है के जे कि तो के मदद करी। का में मदद करी? प्रभु कर वचन में चाले के लिए मदद करी। हालेलुया, हालेलुया। हालेलुया। अब तो रिजल्ट के देखबे। लेकिन तो अगर यहाँ 2 घंटा आत्मा से भर के जातीस, 2 घंटा वचन से भर के जातीस और बाकी घंटा तो शरीर के अनुसार जे मन ते मतवालापन, लीला कीड़ा करो थीस, जेकर से मर्जी से मिलो थीस, कुछ भी करो थीस, चोरी करो थीस, कुछ भी करो थीस, बोले वे तोर संगे आत्मा, हाँ, कभी नहीं रही। एक क्षण के लगिन तो चर्च में आवे, ओकर बाद में तो जीवन वह रही पुराना जीवन। नया जन्म के तो भुलाए जा, नया जीवन के तो भुलाए जा। हालेलुया। वह लेकिन प्रियो, आज हमने मन के सीरियस है कि और जे पौलुस का होते कि आत्मा के अनुसार चला। काहे कि हमार जन्म कहाँ से हुई है? आत्मा से हुई है। जितना भी विश्वास करे ना, वो मन कर नया जन्म हो जाएगा। अब हमार लाइफ वो नहीं रही जो शरीर के अनुसार रहे। पहले जे करत रही, केकरो संगे घपला कर ली हुई, गद्दारी कर ली हुई, वो सब के अब हटाए के हमार काम में ईमानदारी होई के। हालेलुया। हालेलुया। ये थोड़े दिन के बात है के और मोए आवत रहो, ओकर बाद में दुकान में के ढुके के रहे, कुछ सामान लगे के रहे घर कर लगे। और जैसे नहीं दुकान में ढुको तो उसने ही दुकान जगह और भी छोड़ा मने रहे और भी लोग बने रहे, 500 रुपये गिर रहे, 500 गिर रहे। और जब 500 गिर रहे, ओकर आगे एगो अंकल रहे, ओके मैं कुछ पॉकेट से निकालते हुए ऐसे देख लो और मुझे पूरा यकीन रहला कि ऊपरे पैसा होई के। लेकिन केकर पैसा है के? हाँ, केको भी पूछबो बोले सोबियार का एक सके मोरे पैसा है के कही के। एक बेर कर हाँ मन में आओ थे कि ये पैसा रख ले तो क्या ज्यादा जरूरत है? नहीं, अगर ओके ओके जरूरत रहे होले, ओके शायद जरूरत रहे एक होई के मैं ओके का कर लो, अंकल के पूछ लो कि तोर पैसा है के। ओको बहुत बहुत धन्यवाद करला है। हाँ, और कहला कि मैं ये पैसा के खोजत रहो, मैं इतना पैसा लाइन रहो, लेकिन मैं सामान लगे के लिए इतना पैसा लाइन रहो, लेकिन वो पैसा नहीं रहे मोर जगह। और वो पैसा के लौटा लो। लौटा के बाद में सब कुछ मैं ले के बाद में जब बाहर निकल लो और बाइक से स्टार्ट करो तो से बेरा और एक बेर वो अंकल को आला कर मोके कहला, बहुत बहुत धन्यवाद। ऐसे आदमी मैं बहुत कम देखो ना। हालेलुया। आज हमके हर एक जगह पर शरीर के आगे लाने के ना के, आत्मा के आगे लाने के। और बाइबल कहला, जे आत्मा के अनुसार जीवन जे उस जीवन के पावी। हालेलुया। हालेलुया। तो कि कई बार लगी कि जब आत्मा के अनुसार चलबे, ईमानदारी से चलबे, लॉस लागो थे तेरे लगी, हानि होते तेरे लगी, लेकिन बाइबल कहला, जे कुछ मोर लगिन खोबे ते पाबे कही के बाइबल कही। हालेलुया। कई बार ऐसे ना होते, लगातार चर्च होतीस, लगातार संगति जातीस, लगातार फास्टिंग में आइस, लगातार तो ईमानदारी कर जीवन जी होतीस। हाँ, कई एक बार तोर ऊपर अटैक होते, हानि होते, बहुत कुछ होते, इस प्रकार से लागो थे हुए तो शैतान ये सारी चीजों के दिखाई। लेकिन मैं बताए चाहना, वही आदमी विजय होई जे यीशु मसीह ऊपर विश्वास रखे। हालेलुया। हालेलुया। विजय होई छे किस तो वह चले। प्रियो, आज हमारे लाइफ में, हमारे जीवन में शरीर के अनुसार नहीं, आत्मा के अनुसार चले के लिए हमेशा तैयार रहा। शरीर के हमेशा कैंसल करा, शरीर के बातों के कैंसल करा, शरीर के अभिलाषा के मारा और नहीं होते हुए फास्टिंग रखा, उपवास कर। साथ में उस सारे चीजों के, शैतानी शक्ति के सारे जे के संसार कर चीज के, संसार कर गंदे चीज के, शरीर का काम के, इस सारे के कंट्रोल में लाना। फास्टिंग प्रार्थना के साथ में, उपवास प्रार्थना के साथ में कुछ ला इन सारी चीजों के। कल की यह समय है कि ते आत्मा के अनुसार जिंदगी जीवे जे यीशु मसीह देवे। हालेलुया। यह समय है कि परमेश्वर कर रास्ता में चले का, लेकिन आत्मा तो के जरूरत है। 25 में एक बात के कहला, सबको मोर पीछे पड़वा, यदि यदि हम आत्मा के द्वारा जीवित हैं तो जीवित हैं तो आत्मा के अनुसार आत्मा के अनुसार चले भी। चले भी। एक बात पता है तुम्हें के कि इस शरीर जो है के ओरिजिनल में देखे एग्जाम्पल है, फेक है के। शरीर जो है के टेम्पोरी है के। शरीर परमानेंट ना लगे। परमानेंट हमार शरीर नहीं रही, लेकिन आत्मा परमानेंट रही। हालेलुया। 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 अब तुमनी बतावा कि शरीर लगे जिए बेहतर कि आत्मा लगे? आत्मा लगे। गाले गाले की शरीर तो एक करोड़ों रुपया दे के भी शरीर के बचा नहीं सकते। करोड़ों रुपया खर्चा करके भी शरीर के बचा नहीं सकते, लेकिन आत्मा के तो ईमानदारी जीवन जी के, विश्वास के जीवन जी के, पवित्र आत्मा कर फल के साथ में जीवन जी के तो ये आत्मा के बचा सकिसला। काले कि शरीर तो एक दिन न एक दिन खत्म हो जाए। से कहले बाइबल हमके इस बात के कहला, उ मन से ना डराओ जे माने शरीर के घात पहुंचाना, जे माने आत्मा के टच भी करे नहीं सकते। हालेलुया। हालेलुया। वो आत्मा के कोई भी व्यक्ति के परमेश्वर अधिकार नहीं दे के छुए कर लगे। हालेलुया। हालेलुया। काले वो आत्मा परमेश्वर तो के देगी। हालेलुया। हालेलुया। ओहले आत्मा के अनुसार चला, एक डिसिप्लिन में चला हर एक समय। हाँ, लोग मन के ना देखा कि ये कौन पास्टर, कौन भविष्यवक्ता का करो तो के ना देखा। ए ऊ मन तो ऊ क्रिश्चियन मन तो पूरा एकदम पिए ना, खाए ना, हड़िया दारू पिए ना, तमकू खाए ना, ऊ मन तो कोनो नहीं होता है, ऊ मन तो जब से रख जब भुलाई जा। न्याय कर दिन में तो के तोर पास्टर नहीं बचा के लिए। अभी न्याय कर दिन में कोई भी नहीं। वो तोर तोय अगर आत्मा के अनुसार जी हिस बोले तो बचाए लेवल जाबे। काले की जे माने आत्मा के अनुसार जीवन, ऊ मन लगिन जे है व्यवस्था नखे, बाइबल के हेला। Hallelujah. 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 जेल के कर लगिन है के चोर मन लगिन कि इसने हाँ सच्चाई से जीवन बीतन से मन कर लगिन? सच्चाई से जीवन बीता बेले जेल और पुलिस और कानून नखे तो लगे। हालेलुया। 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 जे शरीर के अनुसार जीवन जेल, ऊ मन लगिन दंड है, लेकिन आत्मा के अनुसार ईमानदारी से, प्रेम से, नम्रता से, भलाई से, कृपा से, शांति से जीवन जीवत है, उमन लगिन जे है नखे। उम लगिन दंड नखे। हालेलुया। हालेलुया। और एक वचन हमें अंतिम में देखो जे रोमी कर किताब में कहेला, रोमी 8 अध्याय, ओकर हम ने 13 वचन हमें पढ़ो। सबके मोर पीछे पढ़वा, 12 और 13 के पढ़ो। इसलिए हे भाइयों, हे भाइयों, हम शरीर के हम शरीर के कर्जदार नहीं कि शरीर के अनुसार शरीर के अनुसार दिन काटे, दिन काटे। क्योंकि क्योंकि यदि तुम यदि शरीर के अनुसार अनुसार दिन काटोगे तो मरोगे। यदि यदि आत्मा से देह की क्रियाओं को मरोगे तो जीवित रहोगे। हालेलुया। हालेलुया। हमके बिलीव करे के, विश्वास करे के कि मुख्य आत्मा के अनुसार जीवन जिए के और मुख्य आत्मा के बचाए के लिए। हालेलुया, हालेलुया। हालेलुया। एक व्यक्ति के वकील पढ़े कर लगे, डॉक्टरी क्लास करे पड़े की का क्लास करी? उठो, लीगल स्कूल जाए पड़े। हालेलुया। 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 एक व्यक्ति अगर ओके हाँ अकाउंटेंट करे के तो का पढ़े? आर्ट्स पढ़े कि कॉमर्स पढ़े? कॉमर्स। हाँ, कॉमर्स पढ़े। एक व्यक्ति के साइंस टीचर बने के बोले, वो का पढ़े? साइंस लेके पढ़े। और एक व्यक्ति के अगर स्वर्ग जाए के बोले, वो का पढ़े? बाइबल पढ़े और पवित्र आत्मा के अनुसार चले। हालेलुया। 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 अगर हमार जीवन बाइबल के अनुसार और आत्मा कर अगुवाई में नखे बोले, हमें स्वर्ग तक नहीं पहुंच सको। वह लिखे जे लिखे, एक व्यक्ति वकील पढ़ के डॉक्टर नहीं बन सकेला और एक व्यक्ति डॉक्टरी पढ़ के वकील बन नहीं सकेला। ये असंभव है, नामुमकिन है कि तो गलत रास्ता में जाके सही जगह पहुंचे। हालेलुया। हालेलुया। तो गलत डायरेक्शन में जाए के तो सही जगह कभी भी नहीं पहुंच सकेला। वह लिखे, मुख्य अगर स्वर्ग जाए के बोले, मुख्य स्वर्ग कर कैरेक्टर में आवे पड़ी। हालेलुया। हालेलुया। एक व्यक्ति के इंटरेस्ट है एक फुटबॉल खेले के लिए, लेकिन उनके फुटबॉल खेले के लिए केकर कैरेक्टर में आग पड़ी? फुटबॉलर के कैरेक्टर में आग पड़ी। फुटबॉलर जे जे करे ना, ओहाय ओहाय करे के पड़ी। लेकिन एक व्यक्ति हाँ वो का करो थे, बिहान देरी से उठो थे, मुर्ग पिज्जा बर्गर खाते और सुतले रहत रहे रही बोले फुटबॉलर बने। ओके, ना चाहते हुए भी फुटबॉलर का करेक्टर के लाने के पड़ी। उठे ना चाहते हुए भी बिहाने उठे के पड़ी, ना चाहते हुए भी ओके कूदे के पड़ी, हर बार मानने लगी। वो बताए चाहना, ऐसे ही मसीह जीवन है। हालेलुया। हालेलुया। यदि हम के परमेश्वर के राज्य में जाए के काल के हुआ आत्मा का लगिन जगह है, आत्मिक रूप से जन्म लेवे वाला मन लगिन जगह है स्वर्ग में, शरीर वाला मन कर लगिन जगह रखे। वह लगी यदि आई जी मुझे बहुत खुशी लगलक भाई कृष्ण को अपन बात के परमेश्वर जगन मानला, हाँ, प्रभु जगन अपने आप के कन्फेस करला, परमेश्वर जरूर उके छुटकारा देवे कि अपन गलती के माने और उके छोड़े के। हालेलुया। हालेलुया। सचमुच से परमेश्वर हमके चाहेला कि हमें परमेश्वर के राज्य में जाओ, लेकिन तब संभव है जब हमें आत्मा के अनुसार चालो। हालेलुया। हालेलुया। ना कि अपन मन मर्जी। प्रभु तुमने मन की छोटे वचन ने बहुत ऐसे आशीष। आमीन।